ఒకటి సున్నా ఒకటి తొమ్మిది ఛత్రపతి శివాజీ మహారాజ్ టెర్మినస్ ముంబై భువనేశ్వర్ కొనార్క్ ఎక్స్ప్రెస్ 2వ నెంబరు ప్లాట్ఫామ్లకు వచ్చి ఉన్నది. गाड़ी संख्या AA0 छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ चुकी है. ट्रेन नंबर 1101 छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस has arrived on platform number 2.